लड़का सरोवर में पानी के तलाश में पहुंचल दोसर के यह श्रवण कुमार अपना अंधा माई बाप के कांवर पर बैठा के तीर्थ यात्रा करावे खातिर निकल रहले ताले पीछे जंगलवा में पियास लागल श्रवण के माई के श्रवण के माई के नाम रहे चंद्रकाला, बाबू के नाम रहे उद्धान ऋषि। तो श्रवण के माई कहतरी श्रवण से की रे बेटवा पियास लागल बा पानी ना पियाई दोनों आंख से अंधा अंधी रहे लोग श्रवण कुमार के माई बाबू लौकत ना रहे कांवर पर बैठा के तीर्थ यात्रा करे खातिर निकलल बड़ताले बीचे जंगलों में पियास लागल श्रवण के माई कहतरी बेटा बेटा अरे बेटा हो तनी पानी पिया बेटा हो तनी पानी पिया पानी पिया दो तनी हियरा जुरा दो जल्दी से जल्दी भरी ला दो तनी पानी पिया दो कमंडल जल टंगले रहले श्रवण कुमार माई बाप के नीचे उतार के रख देले आ कमंडल लेके चल देले पानी के तलाश में के आखिर पानी बा कहां तो एगो सरोवर बनावर है जहां पानी भरल जाला वही जगइले तो उस सरोवर के दूगो घाट रहे कौन कौन घाट कौन एगो घाट बनावर है पशु पक्षी सबके पानी पिए खातिर आ एगो घाट बनावर है मनुष्य के पानी पिए खातिर तो श्रवण कुमार अनजान व्यक्ति रहले इनका जानकारी ना रहे कि कौन पशु पक्षी के घाट हो और कौन मनुष्य के घाट हो तो मनुष्य वाला घाटवा पर ना जाके श्रवण कुमार पशु पक्षी वाला घाटवा पर चल गई आ जैसे कमंडल डूबैले तो पानी में कोई बर्तन डुबाई तो भलभलाहट के आवाज आवेला नु तो भलभलाहट के आवाज निकलल आ उ आवाज सुनाए राजा दशरथ के कान में आ ओही जंगलों में राजा दशरथ शिकार खेलत रहे जब भलभलाहट के आवाज सुनाए तो राजा दशरथ के बुझाइल कि हो ना हो ई पानी कोनो पशुए पक्षी पियता अभी कैले का शिकार करे के इनका आदत रहे तुरंत तरकस से बाण खींचल धनुष पर बोझ के शब्द वेदी बाण के प्रयोग कर दिलिए बाण जाके श्रवण कुमार के सीना में लगा शब्दवेदी बाण का हो शब्दवेदी बाण के उ नियम हो कि कतही से रहुआ मारब नु आ जहां से आवाज आयल बा शब्द निकलल बा ध्वनि जहां से निकलल बा वही जे जाके अटैक करे तो श्रवण कुमार के शब्दवेदी बाण जब धनुष पर बोझ के मरले राजा दशरथ जी सीना में बाण लागल आ जब सीना में बाण लागल तो हाय राम कह के श्रवण कुमार वही जा गिर गेले हाय राम हाय राम के आवाज सुनाइल के करा राजा दशरथ के करा राजा दशरथ तर पर आइले जाके देखत रे आई रे दादा ई तो हम अपने हाथ से मनुष्य के हत्या कर देनी पूछत रे बबुआ तहार नाम का श्रवण कुमार कहले कि हमार नाम श्रवण है तो ये जंगल में तू का करे खातिर आयल रह तहे महाराज हमार माई बाबू अंधा अंधी बालो ओ लोग के जिए के सहारा हम रनिहा हमरा माई के बीच जंगल में पियास लागल ह तो हम सोचनी है कि पानी ले जाके अपना माई के पियाई आ जैसे कमंडल डुबैनी ह तले उड़बाना के हमरा सीना में लागल ह अब तो ए श्रवण के प्राण बाँची उची ना लेकिन रउआ से एके गो रिक्वेस्ट बा कि हमार माई पानी बिना बीच जंगल में तरपती है ई पानी ले जाके हमरा माई के जरूर पिया दिए राजा लेकिन कब अभी ना राजा जी मेरे मरने के बाद राजा जी मेरे मरने के बाद जरा कष्ट उठा लेना राजा जी मेरे मरने के बाद राजा जी मेरे मरने के बाद जरा कष्ट उठा लेना माता पिता मेरे आ
हमको पानी पिला देना। पानी पिलाने के बाद राजा पानी पिलाने पानी पिलाने पानी पिलाने पानी पिलाने पानी पिलाने के बाद ए राजा पानी पिलाने के बाद ए राजा सारा भेद बता देना। अतना कह के आ श्रवण कुमार अपन प्राण त्याग दिले। माई के सेवा खातिर पानी भरे गइल है जान गवा दे। माई त पानी बिना तरप तारी बीच जंगलवा में, लेकिन श्रवण कहले रहले कि हमरा माई बाबू के पानी पिया दी। अब राजा दशरथ कमंडल के पनिया लेके जाता रे कहां जहां श्रवण के माई पानी खातिर अपना बेटा के इंतजार करत तरी तहां तांधान दीते नु होला लोग धमक से बुझे लोग कोई आवता चाहे जाता। तो धरती पर धमक भल तो श्रवण के माई के बुझल की लागता कि हमर बेटा पानी लेके आ गया। अब एने से चाल कर तारी बेटा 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 ए बेटा तू बोलत काहे नहीं खो काहे? और राजा दशरथ के डर के मारे शरीर थर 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 कांपता कि अब हम जवाब दी तो का दी। अतल श्रवण के माई ओने से कहतरी बेटा श्रवण बेटा श्रवण बोलो श्रवण बारे की बोलो। जब ना बोलले राजा दशरथ तब श्रवण के माई कहली तू का हवा ना बोल बता तारा के ही जे हम शराब जब शराब के नाम राजा दशरथ सुनले थर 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 कांपता रे बिल खाता रे रोवता रे आ कहता रे अयोध्या नगरिया हमारो दशरथ जी बाटे हमरो हरे नाम हो। श्रवण के माई कहली कि दशरथ हमार बेटा श्रवण कहाँ बा? कहता रे कि खेलते शिकारवा ये बहिना अरे जान हो। जब अतना बात श्रवण के माई कहली कि खेलते शिकारवा ये बहिना तारा बबुआ के ले रे लिहनी जान हो। छाती में मुका मार के श्रवण के माई गिरो तरी हुई जंगलवा में एक कहली चिल्ला तरी को तरी काय प्रभु ए अंधांधी के जिए के सहारा एगो बेटा रहे हो तारा से देखल लागली हो छीन ले छाती में मुका मार के गिरल बड़ी बड़ा सुंदर कवि एगो गाना लिखल के
कहले कि जा देखी तो पुरस्कार प्रशंसा ई सब जोगिंदर पासवान जी उप मुखिया शीतलपुडी से 101 रुपया का पुरस्कार हमरा के दिहल बनी। मुखिया जी के बार बार प्रणाम करब। अच्छा गुरुचरण पासवान जी अपना चाची जी के आत्मा के शांति खातिर 51 रुपया का पुरस्कार दिल बनी। हार्दिक हार्दिक अभिनंदन। बचवा रे बचवा कहली कि जाओ जे तरे आज हम पुत्र के वियोग में तरफ के मर रहल बानी एगो समय आई राजा दशरथ की तू अपने पुत्र के वियोग में तरफ के मर जाइबा। राजा दशरथ के ओ घड़ी तीसरा पन बीत गए रहे, चौथा पन चलत रहे। एको गो लइका ना रहे ना, एगो लइका ना रहे। संतान खातिर तो तरस गए रहले। ना राम रहले, ना लक्ष्मण रहले, ना भरत रहले, ना शत्रुघ्न रहले। सारा दवाई सुई करा के हार गए रहले, लइके ना होत रहे। लेकिन जब श्रवण के माई शराप देले नु कि जे तरे हम एगो बेटा के वियोग में तरफ के मरतानी, एगो दिन आई कि तू अपना बेटा के वियोग में तरफ के मर जइबो। राजा दशरथ के तो शराप मिलल लेकिन खुशी हो गइले। कहले कि चलो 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 हमरा तो बेटा बाना ना आकाश से देहू अंधा अंधी के कहला से हमरा बेटा हो जाओ। ई बात के खुशी हाली लेके मन में अइले। श्रवण कुमार के माई शराप दे के अपन प्राण त्याग देली। वही जे उनकर बाबूजी प्राण त्याग दिहले। अब बच गल कमंडल के पानी। राजा दशरथ कमंडल के पानी लेके गइले कहां? अपना गुरुजी के लगे। सबके पहले कहीं को गुरु महाराज होत रहले। आजो कोई गुरु बनावेला, ऐसा मत नहीं बनावेला। तो गुरुजी के लगे गइले। जाके कहले कि महाराज हमरा साथ में ऐसा घटना भइल बरे। रसना बैठ भटिया लइका ला चुई का सा भटिया रहा है। 82 में मजाक ना। मानस में प्रदुमन परदेसी चानस ना देश की न होके यहां लौंडई नहीं करे कि हेंगे नहीं करे। हम मानस से गावत हैं क्या जननी की ना। अब भइल का कमंडलों के पानी ले जाके गुरु से कहले कि ये गुरुजी हमरा साथे ऐसा घटना भइल बा। तो गुरुजी कहले कि घटना भइल बा ठीक बा, लेकिन उ घटना जोन तू कइले बाड़ो तारा तो ब्रह्म होते लाग ब्रह्म होते तो ऐसे उगरीन हम कैसे हो तो उपाय बा के तरे ऐसे उगरीन होके के एक एगो उपाय बा। सारा ब्राह्मण लोग के न्योता दो आ न्योता दे के बोलावो आ एक के साथे पात लगावो आ सभे के खियावो सभे के पियावो आ इहे पनिया चला दी पिए खातिर। तो जे तहर पनिया पीही पानी जोन बा तहर पाप के पानी बा। जे पनिया पीही त तू पाप से उगरीन हो जेबो। सारा ब्राह्मण के न्योता दे के राजा दशरथ बोलौले पात लगा देले आ उहे पनिया पिए खातिर चला देले। तो कितना बाब हम लोग तनी ललचिया हो नु देखि लो के पूरी उड़ी अभी आवते बताले हाथ मुंह धो के 2 कुला पानी मार के टाइट रहिलो। तो वही में से आधा ब्राह्मण उ पनिया के गट गट पी ले। आधा ब्राह्मण लोग पीलस तले आकाशवाणी भले रे उस पानी को मत पीना, उस पानी के अंदर ब्रह्म हत्या छिपा हुआ। राजा इ त पाप के पानी पिया देलो हो हमने के। तो पाप वाला पानी पियोले बा। अब जवन तारा से मांगल तो तारा देवे के पड़ी। कैसे कि पाप के पानी पियोले बा। राजा दशरथ कहले कि दे हम जेकरा जवन मन करे तवन मांग सकेला। वही बेरी नियम बनल। आजो हमनी का एकरसा के दिन कटहवा के बोलाइले। उहे जे पनिया पीलस वही बेर से उ कटहवा हो गइल। आ जे पनिया ना पीलस आजो ओरिजिनल ब्राह्मण के गिनती में आवेला। अब कटावा के हमनी के करसा के दिन बोलाइले सनु। आ घर के भीतर ना घर से कुछ दूर ले जाके बाहर खियाइले स। आ घिउ पियाइले स काहे उहे पनिया के बदला हमनी के घिउ पियाइले जा। आ उहे कटावा लोग कहले कि ये मलिकार हमरा और पाप पियले बानी। ए पाप के पियाई में रुआ से जोन जोन मांगम तोन तो रुआ देवे के पड़ी। त जेकरा जोन साकार रहेला कोई गौ दान करेला, कोई वस्त्र दान करेला, कोई आभूषण दान करेला, कोई रुपया पैसा दान करेला। जेकरा जोन साकार रहेला करेला। तो उहे राजा दशरथ जी श्रवण कुमार के माई बाबू के श्राद्ध संस्कार कार्यक्रम कैलन। प्रसंग के हम यही जा खड़ी पाई लगावत तनी खाली प्रेम से बोली सियापति रामचंद्र की जय।